हाय। अरे तू आज कॉलेज ना गईला? आज मने न करत रहल। तबीयत तो ठीक बा ना तुहार? कविता, तोहार हाथ की कॉफी पी के बड़ा मन कर रहल बा। कॉफी नहीं, नाश्ता भी मिली। Really? चला आजा। चला। अच्छा, तुहार एग्जाम्स कब से बा? 2 महीना बाद। तो फिर तोहरा के स्टडी स्टार्ट करे के चाहिए। अच्छा मार्क्स भी जे लाए के बा। अच्छा भइल जो तू आ गईला। काहे? का भइल? तू शाम के फ्री बाड़ा? फ्री तबानी, वैसे कुछ न करतानी। एक्चुअली हम सोचत रहनी कि तू आज रात के खाना यहीं खाला। कुछ स्पेशल बा का? कुछ स्पेशल तो नहीं खे, बस हमार कुछ मूड ठीक नहीं खे, यही से हम सोचने कि तू अइबा तो अच्छा लगी। बंदा आपके खिदमत में हाजिर बा। थैंक यू। चीयर्स। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। अरे माई, आई एम सो सॉरी। कौन बात खातिर? जौन कुछ भी कल रात के भइल ऊ ना होके के चाहत रहे। आई एम रियली सो सॉरी। सॉरी कहे के कोई बात नहीं खे। तू हमरा के जो प्यार दिले बाड़ा ना, ओकरा खातिर थैंक्स। त एक और थैंक यू। ओके।
हाय। आज जॉगिंग खातिर काहे ना आइलू? हमरा कहीं जाए के बा, हम तोरा के बाद में कॉल करब। एनी प्रॉब्लम? नो प्रॉब्लम, ऑल फाइन। अरे हेलो डॉक्टर साहब। कविता, हमके अवॉइड कहे कर उतारू? देखा गौरव, तोहरा हमरा भी जो कुछ भी भइल ना, ओकरा सपना समझ के भूल जा। और हो सके ना तो हमरा से दूर रहा। अचानक दूर कहे? ऐसन का बात हो गई? ऐसन कोई बात ना होके यही से कहत बानी। 2 दिन बाद हमार पति आवत बाड़े और जितना मिलना मिलाए के बा ना वो हो चुकल बा। तो हो सके ना तो तू अपन पढ़ाई पे ध्यान द और हमरा गृहस्थी पर ध्यान देवे दा। तो क्या अब अपन पति और गृहस्थी याद आ रहल बा? तो तू का चाहत बाड़ा कि हम सब कुछ भूल के तोहरा साथ रंगरलियां मनाई? तो के पहले सोचे के चाहत रहे। ठीक बा, अभी कौन सा देर भइल बा? और ना ही हम तोहार गर्लफ्रेंड बानी और ना ही तू हमार बॉयफ्रेंड बाड़ा। हमनी के बीच जो कुछ भी भइल ना वो अनजाने में भइल। ओकरा इतना इमोशनल लेवे के कोई जरूरत नहीं खे। कविता, तू ऐसन कैसे कह सकेलू? देखा गौरव, तू आज तक हमार जितना भी हेल्प के लिए बाड़ा ना ओकरा खातिर थैंक यू सो मच। और जाते जाते ना एगो काम और करते जा कि आइंदा यहाँ पर कभी मत आइहा। हमरा मिले के कभी कोशिश मत करिहा। इस सारा मैटर अभी के अभी यहीं खत्म करके जा। कविता छोड़ो, तू ऐसा कैसे कर सकेलू? जल्दी आ जाए, इतना देर हो गई अभी तक ना आइलन। कविता आई लव यू। कैसन बाड़ा? अच्छा बानी। कैसन रहल टूर? मस्त। चला। और काका कैला टूर में? तोहरा पता बा हम तोहार कितना इंतजार कईनी। अच्छा, लेकिन देखा हम बैग एजे रखा तानी और तू फटाफट रेडी हो जा। हमने के शिमला खातिर निकले के बा।
शिमला की प्लानिंग कैंसिल। का काहे? रिपोर्ट आइल बा। कौन चीज के? हम प्रेग्नेंट बानी और तू बाप बने वाला अरे बाड़ा। क्या बात करता रू? का? तू हमरा के बहुत बड़ खुशखबरी देले बाड़ू। पर लेकिन ये सब भइल कैसे? डॉक्टर के पास जो तो हार्ट टेस्ट भइल रहे ना वो कामयाब भइल। ओहो, कविता तू हमरा के हमारा जिंदगी के सबसे बड़ खुशखबरी देले बाड़ू। लेकिन अच्छा शिमला अब कैंसल। पर एगो काम करी, हमनी एगो अच्छा रेस्टोरेंट में चल के खाना खाई। पार्टी तो बनेला ना? हाँ, लेकिन शाम के। शाम के? ए बाबा रुका, आज से काम करल तोहरा बिल्कुल बंद और हमरा भी आज से टूर पे जायल कैंसल। 8 साल बाद तू हमरा के खुशखबरी देले बाड़ू। पर हमरा के बताओ, गार्डन में मिट्टी काहे खोदल रहे? वो एक्चुअली कुत्ता मर गेल रहे ना तो हम ओकरा के दफना देनी। अच्छा, कुत्ता? हाँ, स्ट्रीट डॉग। हाँ हाँ, हमने के एरिया में तो बहुत सारा डॉग्स बा, कोनो बात ना। लेकिन हमने अपन बेबी के नाम का रखब? गौरव। गौरव, सही बा, बिल्कुल सही बा।